चेक करवाई थाना बोला के देवघर से जाए वाला गरिया के बाबा धाम और बासुकीनाथ में पता लगाई मोर में हरिया के ना जाने कौन हाल में होई है ना जाने कौन हाल में होई है रोवत मोर रहनिया ए पुलिसनी मैडम खोजी मोरा भूला गइल बा कनिया खोजी खोजी दारोगा जी हमारा भूला गइल बा कनिया बोल बम जय शिव बोल बम जय शिव बोलो बोलो नौसद मंसूरी से भल जब से दूरी तबे से जी घबराइल बा राइटर भरोसी लाल अनिल अनल साथे में देव घर आइल बा सुनी भोले दानी कहत बानी सुनी भोले दानी कहत बानी दुख के अपन कहानिया ए पुलिसनी मैडम खोजी मोरा भूला गइल बा कनिया खोजी खोजी दारोगा जी हमारा भूला गइल बा कनिया गेरुआ रंग के साड़ी पहनले नाक में नथुनिया गेरुआ रंग के साड़ी पहनले नाक में नथुनिया ए पुलिसनी मैडम खोजी मोरा भूला गइल बा कनिया खोजी खोजी दारोगा जी हमारा भूला गइल बा कनिया Recording by Anand Films Mahua, Vaishali.